जय धर्मे। तो इन्ना एम सारना एड़पा बनसरी नू मंजकी रई। ई सारना एड़पा गही शक्ति झंडन ख़द्दिन ती उन्दुल पहले बदली नना लक्करदम। लेला ख़द्दी हिको। और इन्ना झंडा बदली मना लक्की रई। सारना एड़पा गही झंडा एन बहुत बार तिंकन भी रअदन। और ई वीडियो के माध्यम से तेंगा हूँ बेद्दा लक्कदन कि सारना एड़पा गही शक्ति झंडा एड़पा नू हूँ इजी, आ शक्ति झंडा करम शक्ति झंडा हिको। और करम शक्ति झंडा इजताना गही मकसद इदिम हिके। और करम बाबस और धरम बाबस ती इदिम आशीर्वाद ख़क्खरकी रई कि एड़पा एड़पा नू धरम शक्ति झंडा इजता। और नेखा एड़पा नू करम शक्ति झंडा इजो, आर गे एड़पा नू धन दौलत कभी कमी मल मनो। बस ध्यान इमदम नन्ना रई कि एकसानुम काम धंधा नना काला लगदय, तो करम बाबस गही नामे तुर अम्म चिआ या आस गही नामे तुर गोहरारा और काम नना काला। एकदम निश्चित रई सफल ख़क्खरो और सफलता मना लक्की रई। एम करीब ओन साल ती एम इजता लक्करदम, और रोज इजता लक्करदम करम शक्ति झंडा और चाली नू चाला आयो गही शक्ति झंडा। और होरमर गे एड़पा नू सुख ख़क्खरा लगी, खुशी ख़क्खरा लगी, प्रेम ख़क्खरा लगी। इन्ना एम सारना एड़पा गही शक्ति झंडा जो रई अदिन इजता लक्करदम। और अक्कुन चाली नू इजता लक्करदम। ईद अक्कुन दोनों चोखे तरा करम शक्ति झंडा और धर्म शक्ति झंडा भी इजो। और संगे संगे सारना एड़पा गही जो 20 ठो झंडा मनी और ओन्टा कोहा मनी धर्मेस गही नामे तुरु। तो 20 ठो जो झंडा रई, आ झंडन एन तेंगा बेद्दोन कि नम्है जो शक्ति अड्डा रई, हुरमी शक्ति अड्डा गही नामे ननर की झंडा चितारई। जैसे कि धरती आयो गही, सूरज गही, चाँद गही, मन्न मास गही, तिरसिता ककड़ोलता गही, धरम कंडो गही, डबनी चुआ गही, यानी कि जितना भी शक्ति अड्डा रई, आ शक्ति अड्डा गही नामे ननर की झंडा चितारई। इयन ती एन्देर मनी कि बहुत आलर हुरमी अड्डा गन पोल्लोर कुद्दा, हुरमी अड्डन काला पोल्लोर, पहें सारना एड़पन बरअर के अपने जीवन, मनुष्य जीवन जो ख़क्खरकी रई अदिन सफल नना ओंगोर। दुख नू रअनर, तकलीफ नू रअनर, परेशानी नू रअनर, और धरम गही चलते, धरम गही अच्छाई मल चलते, धरम गही अगुवाई सही मल रअना चलते, शांति और सुख शांति बेद्दा गे नन्ना नन्ना धरम तरा कानर। बहुत आलर ईसाई बनर कानर, बहुत आलर हिन्दू धरम अपनानर, बहुत आलर सत्संग कानर, अनाप सनाप तरा काला काला नम्है आलर एकदम एड़ो बेड़ो मंजकर कानर। अदिन ठीक नना गे इन्ना सारना एड़पा इजतारआ लक्की रई। इन्ना ई पद्दा नू धरती पूजा मनर की दौ से पूजा मंजा और करम शक्ति झंडा इजचा। तो इया इजचा, एन राजेश उराँवसिन बओस कि ईस गही एड़पन में इजचा, निंग्है जो इन्ना करम शक्ति झंडा इजचा, तो आ पूजा पाठ एकासे लग्गिया और एकासे निंगा गे महसूस मंजा अदिन तेंगा। निंगा गे तो बहुत अच्छा, बहुत बढ़िया, अच्छा स्वभाव, अच्छा लग्गिया। तो बहुत ही बढ़िया तरीका से पूजा मनर की करम शक्ति झंडा इजी। तो अइसने मल इजी। से ले शक्ति ख़क्खरी, खुशी ख़क्खरी, आनंद ख़क्खरी और धन दौलत की बढ़ोतरी मनी और नौकरी चाकरी नू केरका गे अड्डा आर गे हूँ रक्षा सुरक्षा की आशीर्वाद ख़क्खरी। आर गे हूँ अच्छा से शक्ति ख़क्खरी। एम अक्कुन होरमा मिलजुल के प्रार्थना करदम। जय चाला आयो। जय चाला आयो। हे अनायादि सुख शांति चिके। हे अनायादि सुख शांति चिके। एम होरमा। एम होरमा। सारना एड़पा गही। सारना एड़पा गही। शक्ति झंडा। शक्ति झंडा। पच्चा झंडा। पच्चा झंडा। बदली ननर की। बदली ननर की। पुना शक्ति झंडा। पुना शक्ति झंडा। इजता लगदम। इजता लगदम। एम्है। एम्है। सोच घोख। सोच घोख। महान बन्ना लेखा। महान बन्ना लेखा। सोच घोख चिके। सोच घोख चिके। और उन्नति तरक्की नन्ना लेखा। उन्नति तरक्की। विचार चिके। विचार चिके। जय सद्धर्मे। जय सद्धर्मे। धरती आयोन ती। धरती आयोन ती। आशीर्वाद नेआर की। आशीर्वाद नेआर की। प्रार्थना नना लगदम। प्रार्थना नना लगदम। हे धरती आयो। हे धरती आयो। एमा गे होरमम गे। एमा गे। आशीर्वाद ची। आशीर्वाद ची। एक धरती गोड़ लग्गा। जय चाला आयो। जय चाला आयो। एम दोनों ख़ेक्खन, दोनों ख़ेक्खन, 10 उंगली, 10 उंगली, जोड़ार की, जोड़ार की, प्रार्थना, प्रार्थना, नना लगदम, नना लगदम, प्रार्थना, प्रार्थना, मेनके, मेनके, पत्तरके और, पत्तरके और, सारना एड़पन्ती, सारना एड़पन्ती, महान काम नना गे, गे महान आशीर्वाद चिके। और जितना भी इन्ना साथ संग चिआ लगनर, होरमर गे एड़पा नू खुशी चिके, होरमर गे रोग दुख तकलीफन तरकुटी ननके। जय चाला। हे धरती आयो, हे चाला आयो गो, जिया निंग्है पुले खा, काया निंग्है पुले खा। आइम दायो ला कोड़ो, ओ खम आजो ये जो मांजका, डरे ये जो बार काबा, दाम यो डरे ये जो बार काबा, हे धरती आयो, हे चाला आयो गो, जिया निंग्है पुले कामला काया, निंग्है पुले का, जिया निंग्है पुले कामला काया, निंग्है पुले का। स्वागत नना लगदम। हे चाला आयो, हे करम बाबा। हे चाला आयो, हे करम बाबा। स्वागत नना लगदम। स्वागत नना लगदम। हे अनायादि, हे अनायादि। हे अनायादि, हे अनायादि। हे सत धरमे, हे सत धरमे। हे सत धरमे, हे सत धरमे। हे अनायादि, हे अनायादि। जय करम बाबा, जय सरना एड़पा, जय सरना एड़पा, निंग्है शक्ति चिके, जय सरना एड़पा, जय सरना एड़पा। जय सरना एड़पा। चल बरचा, चल बरचा, नमा माजी नू सरना झंडा। चल बरचा, चल बरचा, नमा माजी नू सरना झंडा। इदिनुम सेवा पूजा ननोत नमा, इय्यन ती सुख शांति खतरो नमा। चल बरचा, चल बरचा, नमा मझी नू सरना झंडा।